हथां बेदर्दी सां शहीद थियल भरिया सिटी भरिसां ॻोठ हाजी सिद्दीक लाखो वासिन पोरियतनि जे वारसनि खे 2 साल गुज़रण बावजूद इंसाफ़ ऐं सिंध हुकूमत पारां ऐलाने मुआवज़ो समेत ॿियूं सहूलियतूं न मिली सघियूं आहिनि। इन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए नदीम मंगी भरिया सिटी मां पंहिंजी रिपोर्ट में। नाज़रीन 13 मई 2017 में जो है सो गवादर में सीपेक मनसूबे तहत ठहंदड़ रोड की तमीर दौरान मजूरी सांगे वियल ॻोठ हाजी सिद्दीक लाखो जा 9 पोरियत शहीद किया विया। वारस 2 वर्षीय मौके ते अॼु एहतजाज करे रहिया आहिनि। हिननि जो इहो चवणु आहे त सिंध हुकूमत जेके वाइदा हिननि सां कया हुआ, नौकरियूं ॾियण जा वाइदा कया, हिननि खे सहूलियतूं ॾियण जा वाइदा कया, पर 2 साल गुज़रण बावजूद हिननि खे न सहूलियतूं ॾिनियूं आहिनि। 2 वर्षीय जे मौके ते जेको आहे एहतजाज करे रहिया आहिनि। अचो त हिननि जे वारसनि सां ॻाल्हि ॿोल कयूं त हुननि जो जेको आहे सो छा चवणु आहे। हिकिड़ो उन्हनि में शहीद थिया ग्वादर में, उन्हनि में हिकिड़ो मुंहिंजो भाउ, टोटल तक़रीबन मुंहिंजा अज़ीज़ आहिनि। जीअं त सिंध हुकूमत 2017 में जेको आहे वाइदा करे शहीद थिया, वाइदा करे वई त तव्हांखे रोड रस्ता अस्पतालियूं हुनर ॾींदासीं ऐं जेको आहे सो तव्हांखे मिडल स्कूल ॾींदासीं ऐं रोज़ो ठाराईंदा। शहनाज़ सर वाइदो करे वई त रोड ठाराईंदासीं। का बि असांखे जेको आहे सो सहूलियत न आहे मिली। ऐं DHO साहिबु असां सां वॾो धोखो कयो आहे, शहीदनि जी वर्स सां वॾो धोखो कयो आहे। DHO साहिबु आयो सखिणे पने ते असांखां सैनियूं वठी वियो शहीद थियण खां ॿिए ॾींहं ते त बाबा आर्डर तव्हांजा आया आहिनि, तव्हांखे आर्डर थो ॾियां। हाणे ख़बर पई आहे त उहे आर्डर न हुआ, हुन ते ज़ोर पियो मथां हुन एम्बुलेंस जी सहूलियत न ॾिनी, का बि सहूलियत न ॾिनी। उन्हनि जो शहीदनि जे वारसनि खां सैनियूं वठी मथे मोकिलियईं ऐं नौकरियुनि जी त का ॻाल्हि ई कान्हे। असां सां एॾो धोखो थियो आहे ऐं बिलावल साहिब खे अपील कयूं था त मदद करे। मुंहिंजा 2 भाउ शहीद थी विया आहिनि, टियों मां ज़ख़्मी हुयुसि। मुंहिंजी अञा ताईं टंग सही न आहे, जंहिंजे लाइ मां को रोज़गार नथो करे सघां। असांजा वाइदा करे विया तव्हांखे नौकरियूं स्कूल या रस्तो ॾींदासीं, का बि वाइदो न पूरो कयो आहे। चवनि तव्हांखे हुनर ॾींदासीं, हुनर सिखिया ॾींदासीं, मशीनूं ॾींदासीं, रोड रस्ता ॾींदासीं, सहूलियतूं ॾींदासीं, हिते तव्हांखे रोज़गार खोले ॾींदासीं त ॿीहर तव्हां होॾां न वञो। पर छा कजे 2 साल गुज़रिया न, पोइ बि असां होॾां ई मज़दूर वञनि था ग्वादर। हींअर बि असांजो 100-150 मज़दूर उते आहिनि, रोज़ी कंदा। छा कयूं, हिते ज़मीननि जी को बि हाल न आहे बाबा। सिम लॻी पई आहे, कलर बंजर लॻी पई आहे, सफ़ा ज़मीन बरबीराना विलांती आहे। ख़ाली ॾिसो त वण बि न आहे, सॼो मुल्क ईअं लॻो पियो आहे, थरारो हिसाबु लॻो पियो आहे। 2 साल गुज़री चुका आहिनि। 2 सालनि में का हुकूमत असांजी मदद कंहिं का शइ जी कान कई अथनि। ॻाल्हियूं भलियूं ॿुधायनि, न रोड रस्ता अस्पतालियूं, ॻाल्हियूं एॾियूं ॿुधायनि जो चवनि त बाबा बसि तव्हांजो सभु कुझु थी वेंदो, पर थी त अञा का शइ कान। ॾिसो त भरपट लॻो पिया, का शइ कान। शहीदनि बचड़नि खे ऐलान करे विया, उन जे लाइ हिकिड़ी सिर कान ॾिननि। हीअ ईअं बसि हुकूमत बसि ऐलान करे वई, को चवनि पिया तव्हांखे नौकरियूं ॾींदासीं, अस्पतालूं, रोड ॾींदासीं, पर ॾिननि कुझु कोन। असां अर्ज़ु था कयूं बिलावल ख़ान साहिब खे, असां भिरालड में जिथे तव्हांजो जलसो हूंदा असां हुते वसु कयो, पर असां मिली न सघियासीं। वरी पोइ चवनि त भाउ तव्हांजो सभु कुझु थींदो, पर तव्हां मिलोसि न, असांखे मिलण ई न ॾिननि। असांजो अर्ज़ु इहो आहे बिलावल साहिब खे त असांजी हुकूमत सिंध का मदद कान कई आहे। भाऊ असांजो चवणु आहे त हीअ जेके असांजा शहीद मज़दूर पोरियत जा, असां सां हिते जेके बि सियासी समाजी अॻुवान आया, असां सां वाइदा करे विया तव्हांखे नौकरियूं ॾींदासीं, रोड रस्ता ठाहींदासीं, हिते मुक़बिलो ठाहींदासीं। हीअ जेको थोरो घणो कमु ॾिसो था, ऐं पाण शहीदनि जे मां पंहिंजे तहत मदद सां ठाहियो वियो आहे। असांखे का बि माना गवर्नमेंट वारनि मदद सिंध हुकूमत वारनि न आहे कई। ज़िले इंतिज़ामिया आहे, DCO साहिबु उते असां वञूं, चवनि था बसि टेंडर थी विया आहिनि, हीअं आहिनि, बसि पैसा अचनि कमु कयूं था। वरी उहा हुकूमत वई, वरी ॿिया वोट जा, वरी बि असां असुल खां बि पीपुल्स पार्टी जा वोट कंदा ईंदा आहियूं ऐं हिते चढ़ंदी आहे। देह बि असांजी पंहिंजी लाखा देह सॾिबी आहे। हीउ जेको बि ॻोठु आहे असांजो वॾो 300 घरनि ते आहे। हिन में 1500-1800 वोट आहिनि। सभु असां PP वारनि खे हिन महिल माना वाइदे ते ॾिना मस्जिद में वेही, पोइ बि असां चूंडियल नुमाइंदनि को बि माना असांखे रिस्पॉन्स न आहे ॾिनो, को बि तावन, का बि माना तरक़ियाती सहूलियत कुझु बि न आहे मिलियो। हिते ॿार आहिनि जेका असांजा तइलीम लाइ उहे रुली रहिया आहिनि, न को बसि गर्ल्स स्कूल आहे, न को माना बॉइज़ स्कूल बि नंढिड़ो आहे, हिकिड़ो ई कमरो आहे, हिकिड़ो उस्ताद आहे, 500-600 ॿार स्कूल अचनि था, वेही मोटी था वञनि, का बि सहूलियत न आहे। सर उते केस पेंडिंग में लॻो पियो आहे। असांखे का बि गवर्नमेंट सहूलियत नथी ॾिए त असां ग़रीब मज़दूर माण्हू आहियूं। असां त चऊं था बसि सार जेकॾहिं केस खे हलायूं सुठे नमूने, असांजो माना इंसाफ़ मिले, असांखे गवर्नमेंट वटि राइजे, पर असांखे को बि उन माना तवजह असांखे असांखे मदद ई नथो करे। नाज़रीन तव्हां हिननि जेको आहे सो शहीद वारसनि जा
जेको आहे वीचार ॿुधा उन्हनि जो इहो चवणु हो त जेको आहे सो बलोचिस्तान में असांजे शहीदनि जो केस हली रहियो आहे, पर उते असांखे सिक्योरिटी रिस्क हुजण करे असां उहो केस जी पोइवारी जेको आहे सो न पिया करे सघूं। इन्हनि जो इहो चवणु हो त शहीदनि खे अॼु 2 साल पूरा थी विया आहिनि, पर कंहिं बि जेको आहे सो चूंडियल नुमाइंदे पंहिंजो वाइदो वफ़ा न कयो आहे। हाणे ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त सिंध हुकूमत हिन पोरियतनि सां जेके कयल वाइदा उहे फिलफोर पूरा कया वञनि, हिते सहूलियतूं ॾिनियूं वञनि, जेके सिहत जी जेको आहे सो मेन सहूलियत आहे, हिते का अस्पताल न आहे हिन इलाइक़े में आसपास, उहा ॾिनी वञे ऐं हिन इलाइक़े में जेको रोज़गार ॾिनो वञे। ऐं सभ खां वॾो मसइलो जेको आहे हिते रोड ऐं रस्ता आहिनि, उहे जेके हिन इलाइक़े में न आहिनि उहे रोड रस्ता ॾिना वञनि। कैमरामैन अली हैदर कलोड़ सां गॾु नदीम अली मंगी, अवामी न्यूज़ TV, भिरिया सिटी। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।